राम राम कर ले। राम राम भाई, चा पियो, आ जाओ, पीणी हो तो। आ जाओ, चा पी लो भाई। चा पी लो। हेलो, राम राम जी सबने, आप सबका स्वागत है मेरे चैनल पर। किम्मे ना लिकड़ै, न्यू तगाजो मत करया। ये दो टिप्पन, इनमें तो बड़ली बड़लियां का दोनों का पोहा है, प्रियांशु का और परीक्षा का। छोटे वाली है, वा ले जाएगी रोटी भाई, उसका पोहा पसंद कोनी। ये ले। और नैन्सी है, वा ले कोन जा, आज उसका बुखार है। टैबलेट दी थी उस ताईं। बच्चां का स्कूल जाणे के बाद भाई, फिर मन्नै पोहा गरम करया था, क्योंकि चाय बणाई थी। फिर मन्नै डाल्या पीनट, मेरे याद आ गया, सुबह भी डाल देती भाई, ल्याए राख्या ही आधा किलो को पैकेट, पर मेरा ध्यान कोन रही, स्कूल को टाइम हो तो। अर इसको पापा म्हारा और भी तावळ मचा दे, सांस तो कोन लेण दे किसे नै। फिर कर लियो मन्नै अपणो गरम पाणी, गरम पाणी पीऊँ हूँ भाई मैं, क्योंकि छींक आवै मन्नै। यो लो भाई, ये पोहा मिक्स मूंगफली कर ली। सुबह बणाई जिब तो भाई मेरा याद कोन रही तावळा में, क्योंकि बस लिकड़न हो रही थी बाळकां की मूंगफली मिक्स करणी। इब मन्नै चा बणा ली, क्योंकि भाई चा एक कप पीऊँगी मैं, तो मुझको इसके साथ कुछ खा ल्यां। अकेली चा भी बंद बताई है, तो ये मिला लिया मैंने इसमें, खा लेते हैं और फिर करेंगे काम बचा हुआ। बहुत सारा निपटा लिया भाई, बारी झाड़ी निकाल दी, सामान वामान था वो सारा ठा दिया इधर उधर से, बच्चे स्कूल में गए तो। और अब प्लाट का रह रहा है, चाय पी के फिर जाएंगे। फिर भाई मन्नै शाम का सिला ली थी कपड़ा की मशीन। सुबेरे मशीन लगाई कोनी क्योंकि कपड़ा थोड़ा था। फिर मैं शाम नै बच्चा आ जाएंगा तो दोनों ढाळ की ड्रेस धुप जाएंगी बच्चां की। भाई सर्फ भी लाग्या है, देखो थोड़ा लत्तां खातर सर्फ खराब करनो सही बात कोनी। फिर मैं देखूँ थी भाई आसमान की तरफ, क्योंकि भाई और ढाळ को मौसम हो रह्यो थो, मखो बेटा बारिश आओगी कि ना आओगी? बोली मम्मी हमें तो के बेरो, तन्नै ही बेरो। फिर भाई मन्नै देख दाख की, मखो तारा लिकड़ रह्या ही, ले कोनी आवै। मैं लत्ता सुखाण लागी थी। भाई प्लीज कमेंट करके सजेस्ट करना, कौन सी कपड़े की मशीन लेऊँ, कौन सी कंपनी की लेऊँ, कौन सी मशीन लेऊँ, कितने वेट की ठीक रहेगी, बताना भाई प्लीज, क्योंकि मैं बहुत परेशान होगी भाई मशीन से। ये मशीन चल के नहीं दे रही बिल्कुल भी, बहुत धीरे धीरे कपड़े धोवै है, फिर या करंट भी मारै है, फिर या खराब होगी, इतनी आवाज़ करै है भाई। अक मन्नै टाइम देख के मशीन चलाणी पड़ै है। सुबह चलाऊँ तो फिर इसकी दादी भी न्यू कह दे, सवेरे पहले भाई सर में दर्द होगो। शाम नै चलाऊँ तो बाळक न्यू कह दे, मम्मी हम पढ़ां क्यूकर, पेपर की तैयारी क्यूकर करां, तेरी मशीन तो कसूतो ही कुड़को करै है। न्यू करके फिर मखो भाई मशीन लेणी पड़ेगी, तो भाई सजेस्ट करके बताइयो कौन सा मशीन लेऊँ। और फिर कपड़ा धोणे के बाद फिर भाई मन्नै टॉयलेट बाथरूम रात नै हिम्मत सी करके साफ करया, क्योंकि कपड़ा की मशीन भी चालै है, शाम नै बाळक सारा नहा भी ली ही तो फिर सारा रेत रेत कर दी ही, कादो ए कादो कर दी ही ये, वो फिर बढ़िया कोन लागै। अर भाई मशीन बंद करके फिर मन्नै सुखावण आली घालणी पड़ै। ये देखो डरदी डरदी नै, क्योंकि एक दिन आच्छो ए करंट लाग गयो थो मेरे, तो कपड़ो लेके फिर इसनै पलक में लगाऊँ, कपड़े तो बटन दाबां, बहुत परेशान हो रही हूँ भाई। मशीन तो ल्याणी ल्याणी पड़ेगी हर हालत में, न्यू काम कोन बाजै। इब रह गयो थो मेरो एक पायदान धोणो बस, और सारो हो गयो थो कंप्लीट। तो भाई फैमिली, टाइम हो रह्यो है 8 बजे को। आज मन्नै दिन में कोई व्लॉग नहीं बनायो, क्योंकि काम करने के बाद फिर थोड़ी सी होगी थी तबीयत खराब, फिर भाई मैं सूट सिमण लागी। मन्नै मेरो कमीज सिम्यो अस्तर को, सारो कंप्लीट करे दियो, बस उसमें डस लगाणी रहगी, पीछे लटकन लगाऊंगी, और ये साइड में चाक पट्टी लाग रही है, लाणी रहगी, बाकी कंप्लीट कर दियो। और किमी भाई टाइम खुंड गयो मेरो, मैं लागी, मेरे कड़ी को नट खू गयो भाई काल। ओळो कर दे इसनै। काल मेरी कड़ी को नट खू गयो, देखो इस पा की कड़ी को, इसमें तो पहर रही हूँ, ये पहर रही, और एक पा की कड़ी को नट खुल गयो। ये मैं दूध काढ़ के ल्याई जितना ही तो थो, ठीक है। दूध काढ़े बाद में फिर मेरी नणद को फोन आ गया थो, वा न्यू बोली, भाई मेरा यो लाडो लक्ष्मी योजना का या 2100 रुपया कोन डाला सरकार, बोली इसका वो भरना है मन्ने फार्म है। अर बोली पापा को तो मृत्यु प्रमाण पत्र भेज दे, माँ को आधार कार्ड। वो ठीक है, वो मेरी सासू को आधार कार्ड है। एक दिन मेरी सासू का वो कोन बताऊँ थी, पेपर सा होऊंगा भाई, वो मास्टर आया था, उस दिन उन ताईं आधार कार्ड दियो थो, उसमें तो उनने डेट ऑफ बर्थ वा लिखी थी, तो वो मन्ने मेरी अलमारी में खोर सी, अलमारी में खोर सी बोल्या करूँ मैं तो, लंबी पट्टी सी, उसमें धर दियो। तो सारा घर में टोह लियो, सब किते तो माँ बेटियां ने 2 घंटा टोहे, वो कोन पायो, वो उसकी छेर में चाल गई। फिर वो आखिरी टेम पर पा भी गए, छेर में थोड़ो वो दिखे तो मन्ने वो खींच के काढ़े, मो को यो आधार कार्ड। उस टेम में पड़ी सै, जाणे बेड के नीचे गई। मेरी जाण में तो मन्ने एक कोनो भी नहीं छोड़ी भाई, नट तो ओड़ है वो, चांदी को कड़ी को नट, जे थामने दिखाऊं, ओड़ नट सै देखो, ये ओड़ नट सै। वे घणो छोटो भी कोनी, अक दिखे कोनी, अर घणो बड्डो भी कोनी भाई, कति पड़्यो ही दिख जा। चाहे तो वो पलाट में तो मैं दूध काढ़ के आई जो तो उड़ै खुल्यो ही सै, बस वो राम पड़ गयो। अर ऊं तो कोनी, कड़ी नट खुलदी थोड़ी सी देर में, जिद्दे खुलदी खुलदी नट नीचे पड़दी पड़दी, क्योंकि एक बार पहले हुई थी। अर कड़ी बता दे, अपना आप खुल जाए, जिद्दे सारी खाल आ जाए बीच में। यो उरा एक ही पड़्यो है, मन्ने तो मेरी जाण में सारा कूणा कोजरा देख लिया, इसी आराम तै बाहरी काढ़ी, तड़के ही 2 घंटा में। अर वा बाहरी काढ़ी ना, जिद्दे कड़ी कन टोण का नट का चक्करा में डाठो कोन मार्यो, जिद्दे तो मेरे छींक आई, आज जिद्दे तबीयत खराब हुई आन टोण खातर। अर कोन पायो भाई, कित्ते भी आलू हो रह्यो सै, सै जरूर छोटो सो, पर इतनी महंगी चांदी लाख तै भी ऊपर जा रही सै, तो कम तै कम भी 400-500 को तो आवे आओ गयो। हैं? 400-500 ना तो 200-300 में तो रोल कोनी। अर एक सुई पूजा तो ये धोखो लागे। भगवान जाणे भाई कित गयो, पाओ ना पाओ। अर मैं इन फेविक्विक गेर के इनको नट जड़ लेना है, तो ये कितना कोनी हाल, पर मन्ने न्यू कोन गेरे फेविक्विक। मैं कोया कोया नहीं जी कर जाए, जणु पाजेब पहर लिया भाई, दो तीन ढाल की सही डिजाइन की, तो कदे कदे जी कर जा पहर लिया। न्यू करके मन्ने इस कड़ी में फेविक्विक कोन गेरो। तो यो नट चाहे तो पा जाओ भाई, तड़का फेर देखूंगी, ना पाओ तो 200-300 रुपया होगे तो ल्याणो पड़ेगो, क्योंकि मन्ने पाजेब सुहाऊं कोन भाई। अरे इबका तो मैं पहरूंगी, तो इबका तो मैं फेविक्विक गेर की नटा में जिद्दा पहरूंगी, क्योंकि पाजेब मन सुहाण तो रहेगी। एक दिन पहरूं हूँ, एक दिन मसा सुहाऊं है, बैठूं जिद्दा गड्ढे है, बाण छूट गई मेरी पाजेबां की, मन्ने कड़ी ये सुहाऊं है। तो इबका पहरूंगी दिन तो फेविक्विक गेर की पहरूंगी। तो भाई यो कर दियो मन्ने नुकसान। ठीक है, अर एक सिम्यो मन्ने मेरो कमीज, यो देखो भाई, मन्ने मेरो कुर्तो सीम दियो, जो सलवार नहीं सिमी थी, नैरो सलवार आप सब ताईं दिखाई थी, वा उसको कुर्तो सीम दियो यो। बस थोड़ो काम रह रह्यो सै इसको, तुरपाई और लटकन लगाना, थोड़ा मोटा ये रह रह्यो, डस डस लगानी, सारो कंप्लीट कर दियो। मेरी बेटियां सै पेपर, एक पेपर मेरी नैन्सी को लियो, और इनका दो तीन दिन हो लिया, और छुटकू को पेपर तड़के वा रोटी खा के गई सो, प्रियांशु ने खा लिया, हम रह रहा हाँ। तो भाई आज की वीडियो में इतनो है, क्योंकि ज़्यादा लंबी वीडियो कोनी बना पाऊँ मैं। एक तो तबीयत खराब और ऊपर तै भी टेंशन सै वो खो गयो नट कड़ी को। टेंशन न्यू कहा करे, सुई खो जाए उसकी भी हो जा रही हो तो 200-300 रुपया वहाँ हो गए। किमी हुआ हो रही सै, तो आज की वीडियो में इतनो है और लंबी वीडियो कोन बनाऊँ मैं। Good night. और एक वीडियो को भाई कोई सवाल जवाब आपका मन में आवे तो पूछ लिया करो, मैं सवाल जवाब पूछे तो उसको आंसर दे दिया करो, वीडियो ने पूरी देख लिया करो। राम राम सबने, टाटा बाय।